बरता नारी के रंग महल में पस जाहे भक्तराज। हाँ यो बाबा। आ सूतल सपना जगा दे आ बाबू ज्योति के पति बरता नारी के आ आता माया के रचना हो रचैया आ बाबूजी दुलारू आयो बाबू के ए भागा है। हे हो हमारा के रूप ढाका। आ पावन वीर पैसा लई बहाला हदे जाहे। ये होया बाला के सिरामा बैठा जा। पावन वीर सपना हो जइया आया हे। आ उठा उठा कते नींद से सूतल चालाली से जे पलंग पर से न हे भक्तराज बजरंगी आय अबला के सूतल सपना जगा दलियई। चलू चलू हे भक्तराज, अब दोनों मूर्ति इंद्रपुर क्लास के चल जा। अब चाला क्या चाला हो जा अनहालो मान हो पवान बेर हो। सहारा जाई तार हो रहे हो चाला। अरे सुनो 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 भैया सुनो हे सुनो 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 भैया सुनो हे योगा भैया वजा भैया सुनो बिहार के बाबू भैया सुनो माता बहिन सब सब कोई सुनो हमर बात ध्यान से सुनो एको बात या सत नहीं कहबै ताना कहबै सत्य कहबै एको बात या सत नहीं कहबै। हल हल आ हे ये बा बाबू साहब यो। हे जो मास्टर साहब की भेल यौ? हाँ यो बोलू की भेलै? हे यो हमरा रंग महल उदास लागै छै मास्टर जी यो। किया? से पता न सासू मार कतऽ गेलै यो। कतऽ गेलै तऽ यहाँ जनबै, यहाँ रहै छियै घर मे, आ यहाँ देखै छियै पूरा बनल चनल रहै छियै तऽ घर मे छै तऽ यहाँ के पता रहना चाही। हमरा से क्या पूछै छियै? नहीं देखलियै। ना ना, हमरा सब नहीं देखलिए, यहीं खोज लियो। ठीक छै। आ से नहि तऽ एक बेर आवाज लगा के देखै छी। देखियो ना आबैया कि नहीं। आ आ आय सा आहे जय हो। सासु माँ जिया हो पकिल पार वाला हो। आए जाला दी से पियो यो आयो दोलाई ना नदी कबा आतईबे रेन करबैने हे सा सासु माँ। आहे सा सासु माँ आय आगे जाला दिसया दियो ये आगे पानो रे दोल्ही नगदी अब है बे ए मैं करिया हे हे सा तू हे पा आय सा सासु माँ आए गाते मीना सोता भैयो आयो लाली से जा पाला आंग पा आहे जय हो। आत सोता तेन करबैने ये माँ माँ गे। आये सासु माँ ए ये काते नींद सोता पइये आये लालिए से जा पाला अंगिया अब यादो वह के बिना माने ये सा सासु माँ। आयो दोलाई क्या पा पार लई मत पोपी तोर नगर में ये सा कनिया हाँ सासू माँ। आइ कोहन एहन तरह विपत पड़ गेला, आइ निशिभाग रात में हमरा बजावे छै। सासू माँ, अहाँ नहि जानै छियै? जो हम जानतिया है कनिया, तो तोरा हम पूछबे करतिया। सासू माँ। बोला। अहाँ के बेटा कतऽ गेल सासू माँ यो? आगे धसिया। बेटा हमर घर कोहबर में आराम करे रहू तोरा पास आ पूछे छे हमरा। सासू माँ आधे रात लाली से जब पलंग पर से उठ के भाग गेला है। चोरबा के जन्मल सासू माँ कह के ए! छोटी मुंह और बड़ी बात, एहन शब्द आ निकाल देलहा से निकाल देलहा, दोसर दिन एहन शब्द नहीं निकालिहा। सासू माँ अगर वो इंसान रहती सासू माँ यो नहीं हमरा तो यहाँ के कम से कम तो बता के जतिये। आ गई धो धोसिया। हाँ सासू माँ आ गई के है ना खंदान के, आ गई बेटी के पाँव छाल। माता पुनीता पूरा नगर के नहे गई धो आये सासू माँ आये नीचे राह हम यो, आये नीके रह गुरखां बोलया अत हामा रोन मैया नहे का। गे धचिया भाई खौकी सौतिन के बेटी आ निके रहो त तू कहली एहन एहन जय बेटा के हम 9 महीना ओदर में रखलिए, 16 हाथ के सारी सोरी घर में श्राद्ध दी। अच्छा ओई बेटा खातिर आंख के आंधर बन गेलिए। एहन आय तू ओई बेटा के चोरवा के जन्मल कहै छी। ई बुढ़िया गार के एहन केने छै बुढ़ियो रे। कनियो टा तोरा मुंह में लाज नहीं लगलो। सासू माँ कते गेल हमर स्वामी जियो। एना बा कन्या हाँ आगे धोचिया कहै छिया तू आय हुए हम बेटा के तू चोरवा के जन्मल कहै छी, कनिको मुंह में लाज नहीं लागत छै। आय मारते मारते तोरा पार देबो धोची चौतिन के बेटी, तू हमरा बेटा के कहै छै। बोल आज से एहन आवाज न निकालबी नहीं त मारते मारते तोरा हम चटनी। आये जाओ सासू माँ बाप रे कानै छै कानै छै हमरा देखबै छै ई साउथ के बेटी की हम कानै छियै। आइ त तोरा हम मारत मारत आहे मारिए जे जईता है, आए डोलाई ना तो आरो आते तोर नगारा मैंने ता साउथिन के बेटी चल खड़ा हो। आई समाज में कॉल जोड़ के कही कि सासू माँ एहन गलती आब नहीं करबै कि हम तोरा चोरबा के जन्मल कहबै। बोल कहे छियौ? एगे ओकर साथ जल्दी से ना कल जोड़ के माफी मांग। एगे ओकर साथ ई छोटकी कहीं ननकी के मांगले। रे छोरा मटरवा, हां। देख लही, मारबो मारबो तो तब देख लेबो। हां। बीच में नहीं पर छरा। हमरो मारबी। कही जल्दी से ना। हमरा माफ कर दे। ठीक छै सासू माँ, गलती भए गेलै। नन कभी कहियो। ना। अच्छा। अब लगे छै बुढ़िया के गुस्सा शांत। कन्या, ए दुल्हीन। हाँ सासू माँ। कौन ठकान छै कि तिरिया के लटारन में कहीं बेटा हमार लौट के चले ले। कोरियो बेटा रहते त आँख के सामना में रहते। दुल्हीन। हाँ सासू माँ। तोर सामी 12 बरस के कौल पूरे खातिर केनली बन जा रहल छ। केनली बन? हाँ, जल्दी से ना सामी के तू बुला लावा। कोरियो सामी तोरा आँख के सामना रहता। सासू माँ, केना के हम जानबै कि हमर स्वामी जी यही बटिया गेलै यो? ए कन्या, आज ई बात है दुल्हीन। हाँ। लहू पीब के धारा बहल गेल हेतै, वही लहू पीब के देखने देखने पोपीपुर के सिवान पर पहुंच जइहा। बहुत दूर नहीं गेल हेतै तो सामने। जल्दी से न जा दुल्हीन। केना जेबै सासू माँ? केना जेबै? ई जे लहंगा पटोर छ ना, हाँ। हेने देखा हमरा दिस, एहि लहंगा पटोर के आ केना करै छी गे? एहि लहंगा पटोर के एना के खोंच लग, एना के। अच्छा। आ ई तरवा के साड़ी के घुटना तक पहुंचा दहा और कहा दौड़ल दौड़ल पम्पीपुर के सिवान पर जा और स्वामी जी के लिखा के ले ला। जा कन्या। ठीक छै सासू माँ। जा। आओ।